छिटका मोर पर है। काट ना, काट, काट। कटाही ना, कटाही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कुछ दिन से ब्लॉग नहीं आ पाथे, खाली आप मन ला का बताऊँ संगवारी हो। तो संगवारी हो, हमन आज आए ना, हमन आज आए हन कोचई बारी, जहाँ मतलब हमन कोचई लगाथन। तो संगवारी हो, आज ना हमन कल खेत ला जोतवाए हन, त अब मस्त मांदर तिरबो, ओमा ओखर बाद लगाबो संगवारी हो। तो चला संगवारी, आप मन ला दिखात हूँ मैं ह, मतलब हमर कोचई बारी। तो सबसे पहले ए है, ये तो कोचई बारी के दे मालकिन। ए संगवारी हो, दिसने लगाथन, अभी मिलिस ओमा, काबर कि मतलब ए ह छूट गिरिस, तेखर वजह से देख सकत हो, ए दे, ये पीका मेल दे, अब इसने इसने जगाबो संगवारी हो। कैसे मोटी? कैसने लगत का बा, इतना बिहना बिहना काम करे आइस त? बढ़िया लगही। त संगवारी हो, आप मन देख सकत हव, मैं हमर रापा लाने दू ठो, एक दो गए हे मतलब। हाँ? संगवारी हो, पूरा लेटा चटक गिरिस हे, हमन आएन त बाइक ला हमन ओमेर खड़ा करेन संगवारी हो, आप मन ला दिखत हे छोटे दे हाथ हे करे ते मतलब। कैसे मोटी है, एती पूरा चिखला संगवारी हो, बाइक हा हो गिरिस हे, स्लिप खात रहिस हे, सटक गिरिस हे। अब आए हन त देखेन संगवारी हो, त ये पेड़ ह टूट गे हे, देख सकत हे दे, मतलब हवा गरम से टूटे हवे का ए दे। अउ ये मोटी ल ते दे, अब ये मुड़ बांधत हे अभी काम करबो करके। त आप मन देख सकत ह संगवारी हो, ये हमर बारी हरे, वहाँ से लेकर यहाँ तक, मतलब ये दे खातू हवय, एला गोबर खातू कहिथे। त संगवारी उहू कर खातू हवय, थोड़ा से हमन गोबर सहिते आए हन, कभू नहीं सहिते रहे, त गोबर सहिते आए हन, एखर दुने दे। ना मोटी? अम्मा आए रिसे। अम्मा तो आए रिस ना, हव। त संगवारी कुछ ऐसे हमर बारी ये दे, जोता घले त बनही कि नहीं कह सकत हन, रापा में मांदा बस तिरना है। आप मन ला तो पता ही कि मांदा कैसे तिरथे तेला, मतलब ऐसे खंड खंड वाला बनाना है, इसने ढोपको वाला, फिर इसने ओखरो पार, ओखरो पार। ढोपको वाला। हाँ, ढोपको वाला बनाबो तो उसने, है ना? टंगे ला का करना धर सकता? टंगे ला? काला? देला काट में? काट ले, लेकिन गिल, ये लगा था, हाँ, एकदम ये चिखला हवय। काट जल्दी करने ला। जड़ी हरे वो पेड़ के दोखरे ओदे। है ना? तो ओखरे पेड़ के था देखना दे। काय पेड़ के? तो जिंदा रही कि दे, है ना, जिंदा ही है, सुखा जाथे। सुखा जाथे ऐसे थोड़ा ना। ले काट तो संगवारी हो या बे टंगिया में एकदम कैसे काटी देखा, देखा था, आप मन देखत रहे। छिटका मोर पर है। काट ना, काट, काट। कटाही ना, कटाही। संगवारी हो देखत ह, सियानी बघारत हे, मैं काट दे रहा कनवा। आप मन देख सकते, गोड़े ले ही काट दरीच, है ना? ले, ले, धर, मैं काटत हूँ, दे। संगवारी हो, देखा दे, लकड़ी काटत रहिस, एखरो गोड़ लग के, मतलब, लग दीचे दे, चिन्हा पर के, कैसे मोटी आऊ? ले आओ, सियानी बघारते हैं। नहीं बघारा हूँ। नहीं बघारा हूँ। अब दे आ, अब ते काट दे। धर। संगवारी हो, देखा था? धर दे। ए संगवारी ब्लॉग बनाई है मोटी है। मैं नहीं बनाया। ते काट चल अब। तो मैं दिखत नहीं हूँ, पूरा दिखत नहीं हूँ। कैसे नहीं दिखत है? पूरा हीरो का दिखत है तुम्हारे को। नहीं कहत, डोला मत कर कैमरा ला रे। संगवारी ब्लॉग बनाने जाने जाना था मैं। धर दे, कटा गे। कटा गे? ये, दू हमारे लगी तो चार हमारे तो नहीं कटा गे तोरा रे। धर टंगिया लबा। धर। तो चला संगवारी हो, अब दीदी, दीदी काम कर, चालू करबो। अउ नहीं होई तब फिर घर जाबो, काय करबो? पूरा ऐसे खड़ी खड़ी वाला बनाबो। है? खड़ी वाला ऐसे। हाँ, पूरा ऐसे खड़ी हो तक जाही कोचई लगे बा। वो दउच लकड़ी है। और रख दे, बाद में करबे। त संगवारी वहाँ से लेकर पूरा वहाँ तक हमला मांदा बनाना है। ऐसे मतलब ये बने ना, वैसे टाइप हमला बनाना है। सेम वैसने बनाना है हमला, दे, देखो दे। है ना? जान रहे। जान दे, तो चल बनाए चालू करना था। तो चला संगवारी हो, हमन बनाबो मांदा। इसमें मौसम भी खराब है एकदम ना, तब भी से आ गए हमन। ये संगवारी हो कोचई कर हवय। तोरा पर मुड़ा दे रहा पलते वाले। चल। है? चस किथे ना, हाथा मन टस किथे। चला, चस संगवारी हो, अब काम चालू। टस या टस? टस कही। चस किथे। थोड़ी ना तू चस। अच्छा, टस किथे, हाँ, अच्छा। रापा ला टस किथे, पहली बार सुने संगवारी हो मैं। ए हरे संगवारी हो, खातू आप मन तो बताए छबिल, गोबर खातू हमन डोहारे ने घा। एती ह जोताई नहीं है, तो एती ले मतलब इसे हे करबो बस। और संगवारी हो, हमन एती ले स्टार्ट करबो, एती ले दे। कति ले स्टार्ट करबो? ए पाले स्टार्ट करबो, एती ले बनाबो न, तो इसे जाबो त। देखा संगवारी, कमेलिन, कमेलिन बनत हे। हाँ। हकरस ले लाग दी। अच्छा। हकरस ले लागी तो। देखा संगवारी हो, भेदे। वो तो कोचई पूरा हो गए हे, जिमी कांद वाला। कहाँ है जिमी कांद? है? ये दे। रख दिन तो, रख दे, तीर में फेंक दे रही है, वो पिका है, वो दो जिमी कांदा थरे दू में करिस हो, दू मन पूरा गए मार मार के। जिमी कांदा ना है, कोचई है। हाँ, कोचई है तो जिमी कांदा करिस ना। ये दाऊ छी। ये दे। हाँ, जिमी कांदा, हाँ। दादा, हाथ पी, एहे गा, पीका ले रही दई। त कैसे करन, जोताई त निकाल के, निकाल के धा, एहे कर ले, जगह देवी कर जाही त। देखा संगवारी हो, कल जोतिस ना त पूरा जिमी कांदा लगा रहे त हो गए, हो गए। हमन स्टार्ट करबो संगवारी हो, आप मन देख सकत है। कांदी जागी रहिसे? ओमन निकाल के हे कर। इति करबे, इति बा। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहिए, दिखाबो आप मन ला। ये दे। खेत बस दिखाथन संगवारी हो, का करबे। एला खेत बनाबो कहिके सोचत हन संगवारी हो, लेकिन बहुत हे लगही, पूरा खेत ला कोड़वाए पड़ही, कइसे पता नहीं दे हे दे। है? ये दे संगवारी, ये दूसर मन के हे, ये पार के हमारे दे, वहाँ से लेकर यहाँ तक हमारे पूरा, और मतलब वहाँ से लेकर यहाँ तक, यहाँ से यहाँ तक। और एती हमर बड़े पापा मन के हरे। ए दे हमन गोबर बिने आ रहे हैं, चल देखात संगवारी हो, चला हमन, हम गोबर बिने रहे हैं, चल यही कर दे हन ए दे। अब हाँ, सूखा वाला, अब पता नहीं है कैसे खातू बनही ते, अब अंदर बन गई ना? हे? होती ना। काय? वो पानी पर गया, वो सुखाती तो बढ़िया बनती। का पता संगवारी हो, देख सकत हमन अब्बड़ का सकले हन। यार गड्ढा खन के अंदर में डाले हन, अब कैसे होही पता नहीं तेला। लेकिन ये दे ऊपर तो सूखा सूखा दिखत, पूरा माटी हो गले हे, है ना मोटी? त संगवारी हो दे चालू हो गए मोटी काम करे। उसने मत करना, सीधा मांदा बना, वो बने लगे, सब हो जी। काय होही? मांदा बना सीधा। कैसे बना है? मांदा बना न, मांदा। सीखे सीख घर का, हाँ। दादा, इसने आ? हाँ। ज्यादा मत तीर ना, पूरा मत तीर, ज्यादा मत तीर। त संगवारी हो मोटी मांदा बना से देख सकत हे दे। ए दे, हाँ, उसने खींचे दे जा बस। त संगवारी हो आप मन देख सकत हो कैसे हे दे। बना, बना। हाँ, उसने बना, बस ज्यादा मत खींचे, हुल खींचे उसने हल्का हल्का बस। बस उसने बस खींच, ज्यादा मत खींच, आओ खींच पड़ी अभी। हाँ, उसने बस खींचा, खींचा जा। देखा संगवारी हो एखर। भुरभुरहा रहितिस ना। भुरभुर देख नरबंदी, चल ले वो इतना दूर हो जाती, इतना दूर चल लेते हैं, है ना? जाते नहीं यार, लेकिन अच्छा बनती है, माटी चटकत है। हाँ, हाँ। संगवारी हो अब्बड़ चटकत हे, कैसे करबो, बनही, नहीं बनही त संगवारी हो हमन घर जाबो, का करबो, मतलब जैसे कि बादर करही अउ बने के लेके रही त हमन आबो संगवारी हो फिर से बनाए। पूरा वहाँ से लेकर वहाँ तक बनाना है संगवारी हो। पूरा मन कोचई लगही ना तो बहुत, मतलब कम से कम एक दो हफ्ता लग जी संगवारी हो, का बताऊँ अब कैसे करबे, मेहनत करे पड़थे। त आप मन देख सकत ह कुछ न कुछ बनत हे, ओती मत काट ना, ओती पार ला मत काट, पूरा हो जी फिर। त संगवारी हो अलग अलग बनत हे, त कुछ न कुछ बना के जाबो संगवारी हो हमन, कैसे मोटी? तय मट्ठा। त संगवारी हो भैया, आज के लिए इतना ही संगवारी हो, बस ऐसने अलग अलग बना लेथन ब्लॉग। अगर आप मन ला अच्छा लगिस होही ना, त लाइक सब्सक्राइब कर दिया संगवारी हो। ऐसे नॉर्मल बनाथन संगवारी हो, अभी टाइम नहीं मिले, काबर कि ठीक से अब का अगर पानी गिरत हे, त कहीं जातेन भी त अलग से ब्लॉग बनातेन, त उहू टाइम नहीं मिलत कहूँ घर ले खेत, फिर वही चीज ब्लॉग ला डालबो त का, मतलब कहाँ ये ज्यादा हे चले ना, ओखर ले अच्छा संगवारी हो, ऐसने अलग अलग बनाथन, टाइम मिलथे त संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।